डहरकीअ में राशन जी विरासत तां जवाबदारन फेली गगवाण जे पुट ते हमलो करे खेस जख्मी करे छॾियो। डहरकीअ में लॉकडाउन सबब बुखू काटींदड़ पोरियतन जे घरन में पंहिंजी मदद पाण तहत राशन पहुचाईंदड़ फंक्शनल लीग तालके डहरकीअ जे सदर जमील शाह जे नौजवान पुट मोहसिन शाह ते मछरियल माण्हुनि हमलो करे खेस जख्मी करे छॾियो। फेली गगवाण जमील शाह इल्ज़ाम हणंदे चयो त हिकु हफ़्ते खां मां पंहिंजे हड़ावड़ा ख़र्च करे कॉलोनीअ जे बेपहुच माण्हुनि में राशन तक़सीम करे रहियो आहियां। हुन चयो त अॼु शर बिरादरीअ जे पांदे शर, मोहरम शर, टिल्लू शर ऐं ॿियनि मुंहिंजे पुट मोहसिन शाह ते बेगुनाह तशद्दुद करे खेस जख्मी करे छॾियो आहे। कल 8-10 शहर आया असांजी बलोच कॉलोनी में ठाना रेलवे पटड़ी की साइड उन्हनि खे चइबो हाणे राशन ख़तमु थी वियो आहे, हाणे जेको बि सुबुह जाथू बि कुझु मिलंदो मां तव्हां शहरनि खे घर में पुॼाए ॾींदुमि। अॼु जीअं आया हिकिड़ो मुंहिंजो पीउ आयो, नालो अलाए छा आयो मूंखे हुनजी ख़बर न आहे, मां सुञाणींदो कोन्हे अलाए कहिड़ो अहिड़ो कोई नालो आहे। हिकिड़े मुंहिंजे पीउ खे ॾिनोसीं, मुंहिंजो पुटु बाक़ी रहिजी वियो, चयोसीं मूंखे बि ॾियो। मां बाबा तुंहिंजे पीउ खे ॾिनोसीं न, हाणे कंहिं ॿिए हक़दार खे ॾियूं। उन ते वरी मुंहिंजे नले सां वाद घाट ॻाल्हाइण वरी वियो आहे, वरी हलियो वियो आहे। मां वरी राशन हलाइण शुरू कंदो आहे। 10 मिंट खां पोइ तक़रीबन 8 खां 10 माण्हू शहर वठी आयो आहे मुंहिंजी उताक ते। हे मुंहिंजे नंढड़े सां विड़िया। होॾा डहरकी पुलिस ॿुधायो त वाक़िए जी रिपोर्ट दर्ज कई आहे, जल्द जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वेंदो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।